औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम चुले बॉक और मिवल उड़ून है दे मोहसेद नजीब तरफ ना तो स्तर डेढ़ दवा सलाम भी उड़ून ज़नन बिया योरता द सैद अरेब हुसैन कोर ता रगले हम या चुकुम सामानात वो डोनेशन वो आगा मारा वड़े थे वो सैद अरेब हुसैन स्तवले में दे मु गुम्बड़ था न आगा हवाले सब दे मु चुकुम सैद कदरमान सैद दो बतो सा टोला डिस्कशन वो की से डॉक्टर चौथो विला विले तो दोमो सा स्तवले वो इता बेहतरीन पाती दे न पीर से अब तो दे मूवी वस्तवा है तेरा गाँव चीता दे कुछ तम वस्तवालो अपने खबर के डॉक्टरों ने चौथो विला काइंडली लग दे नंबर बिल्कुल मुअज़्ज़ज़ नाज़रीन अस्सलाम वालेकुम सैयद नजीम हुसैन मज़ाया वाला सैद सबलर जी मुतवला रगले वो विला 30,000 रुपये ज़दीर कौम और सैद अरीब तो से पिखौर तबोज़ हुई आगाज कल मुबूत लो पिखौर के डॉक्टर तवला زي बेलर वो तो मगले कदू तपाता निश्तो मोता दी तलक बेलर रोश मरीज वबल सलाय मारती सही विलास यन दी बस कबीले इलाज न दे से वो ट्रांसफर ना ठीक वो बल दिन खतरा दा दे जर नजर ट्रांसफर कोई दी ते कैंसर खतरा है कि दाइशी विलास वो खेटे वो बुकड़ी है वो बदिया की ज़िदी दाइशी पख्तवरिया पेल की दाइशी सही नचूरा जर नजर तोसी की दाइशी सदा अस्पताल दा ट्रांसफर कोई नमू बिगा इदी आगा कुम डॉक्टर मशवरे के मुताबिक डॉक्टर दौला गुम्बट सेंट तमवस्ता वालू सा टेस्ट प्रोसेस शुरू शिविले डेर लेंथी प्रोसेस ते पेंजम याश्ती स्पीग मेश्ती सदर मेश्ती से खस्ताइशी नागामू इब्तिदाई टेस्ट द पारा गुम्बट सेंट तमवस्ता वालू सही वो से दर तवे तो से डोनर स्टादे मेन मसला डोनेशन दिया वशी जना वखी kana ډېر غوړ تکلیفونه دا وکي د خلک لکه توش سره ډونر شته دی چې داسې نه وي چې موږ ډونیشن نه وکړو هر څه وکړو بیا ډونر موږ سره نه وي بیا ډېره مسله پرې کېږي اول پیری مو دا مسله دا خپل فیملی کې مو کوم ترسله د سید عارف غي پوزټیو وا ایمو ټول فیملی تقریبا اکثر او پوزټیو راتلاله صحیح مسله رتوار یو تا کواټیس کوبل تا تانګی کړلو اخیری مو وندیاره دی ایمو کشرور د مجاز نمیږي هغه کولی ولا بی پوزټیو ګروپ یو هغه له زړه د قربانیونی کوم زړه د هغه ورکوا شو نه الحمدلله اوس ک نور څه مسلاو کې درونه زی بلډ له هوسا ډونیشن هغه پیدا شوی دی دونر شته دی مت هغه مو واستولو ټیسټونه به نور مخکې ته ډاکټرون کوي هغه ته میچکیږي نه میچکیږي هغه خپل قربانی پیش کړی نورونو تاسو به د کوم غیرتمان او کوم ډیر معزز سید دی خبرې وته سریدلې وي او زنن رغلم سیدا دا سید عریب حسین 70,000 روپے مو سره ډونیشن شو هغه نه علاوه 30,000 روپے چې مو کوم کاز چیریټي ان فاونډیشن طرف نه تاسو ته کولی دا 1 लाख روپے دا تاسو ته نن ریسیو شولې نو زه دا ویډیو په ذریعہ ټولو کورمیوالو دا سوال کوم ضرور تا کوم چې پلیز دا سید مو سوستولو نو مو سره ډیر زیات ډونیشن ضرورت ہے تاسو نه څو واسه کیږي تاسو مو سره بھرپور ډونیشن وکړئ څه خدای دې د نوې ژوندۍ ورکړي ادا خپل بچو ته د خدای زنده پاتې کی او دغه ویډیو په ذریعہ زه څوره مو د کورمي سیدون دی کورمي نه علاوه د اورال پاکستان کې د کوم سیدون دی اورسیز سیدون دی هغه د ریکوست کوم کاته صاحب امام در سراوي کاته خمس در سراوي کاته زکات در سراوي نو پلیز د سید زندگی بچول کې تاسو مو صبرپور مدد وکړئ چې ما کدا غریب زندگی باد چې د خپل خلخوانی ته پاتې شي نه بس ول کو سره بن ذو جلاله رحیم کریم خدای دسی بیماریو کې دسی رنزوریو کې دسی بادو حالتو صحیح چوکار برو ما کې لکه دنن سید عریب ده نوړو ډیره مننه چوچیا دا 1 लाख रुपए डोनेशन की मुसा मदद करे वो हेल्प करे वो खुदा बोला से मो बखपल हिफ्ज अमन के लरा डाक मंगलो खपलो बच्चे से तो से नसीब नो का मेहरबानी उनो अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।